जेह्का, माता जी सनाओ तुस, इक डोगरी मकान जेह्का बनाए दा, केह् केह् चीजां न इत्थै, दस्सी ओड़ो सानूं। एह् ऐ कि दिक्खो, इक ते तुलसी रक्खी दी। जी हां। जेह्ड़े तुसेंगी पता, डोगरे जेह्ड़े ना, तुलसी गी बड़ा मनदे न, पूजदे न। बिल्कुल जी, ठीक ऐ ना? बिल्कुल। इं'दे च ब्रह्मा, विष्णु, महेश दा निवास ऐ। वाह, वाह। ते दूआ एह् कि असें अपने घरा बिच राड़े लाए न। जी, जी। राड़े जेह्ड़े साढ़े डोगरें दा बड़ा पुराना कल्चर ऐ, बड़ी पुरानी सभ्यता ऐ। अच्छा जी। ते अस इसी कायम रक्खना चाह्न्ने आं, ताकि राड़े। अजकल दे बच्चें गी पता चलै कि अस लोक पैह्ले केह् हे ते हून अस केह् ऐ, ते बिल्कुल, ताकि बिल्कुल। उ'नेंगी एह् पता लग्गै कि वाकई इ'नें इन्ना अच्छा डेकोरेशन कीती जंदी ऐ, रंग लगाए जंदे न, ते एह् अपने घरा बिच घड़ा होऐ ते उसी तोड़ियै एह् बनाए जंदे न। ते इस वास्तै एह् साढ़ी सभ्यता कायम रौह्नी चाहिदी। राड़े होए आ, माता दी जेह्ड़ी अस माता बुलाने आं, कि अज्ज दी जनरेशन गी पता चलै कि एह् साढ़े राड़े किस वास्तै न और की इ'यां खेले जंदे। कि नमां ब्याह् होंदा हा कुड़ी दा ते ओह् प्योकै जंदी ही सौन म्हीना कट्टन, ते सौन म्हीना कट्टियै जंदी ही ते राड़ें दे उप्पर उसी ध्यार दित्ता जंदा हा ते सौह्रिये ध्यार दिंदे हे ते ओह् इक म्हीना उत्थै रौंह्दी ही। उं'दे उपलक्ष्य बिच बी जेह्ड़े राड़े जेह्ड़े न खेले जंदे न ते इस अपनी सभ्यता गी कायम रक्खने वास्तै एह् मेला लग्गेआ ऐ। धन्नवाद जी तुं'दा। जय डोगरी।